नासिक खैरपुर जी सिविल अस्पताल में 5 ॾींहं अॻु गुम थी वियल नीगर जो पतो न पइजी सघियो आहे। नीगर जे वासन ॻोल्हा में मदद जी अपील कई आहे। उन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे अली अकबर गोपांग। जी बिल्कुल नाज़रीन, असीं इन वक्त मौजूद आहियूं सिविल अस्पताल खैरपुर में, जिते नींगर जेको आहे इस्माइल कलोड़ो पुरस्कार नमूने लापता थी वियो। उन जो 5 ॾींहं गुज़रण बावजूद भी को ॾस पतो न पइजी सघियो आहे। जॾहिं त वारिस जेके आहिनि उहे सख़्त परेशान आहिनि। जॾहिं त ॿुधाए पियो वञे त नींगर जेको आहे वारसनि सां उहो अस्पताल आयो हो ऐं अस्पताल मां ओचितो जेको आहे उहो लापता थी वियो आहे। अचो त उन्हनि जे वारसनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवणो। 5 ॾींहंनि में असांजी काई वारदात न थी आहे, न पुलिस पहिरें ॾींहुं आई आहे त वरी कोई बि न आयो आहे। पहिरें ॾींहुं जे अस्पताल वारनि बि असांखे निकिरण जी कोशिशि कई आहे त तव्हां अस्पताल मां बि तव्हांखे न मिलंदी, दवा बि न ॾिनी अथऊं सर। अॼु ॾींहं ताईं न को एसपी या को सूबेदार पहिरें ॾींहुं आयो आहे, साईं अचे जो वरी अखें बि न ॾिठोसीं। असां ग़रीब माण्हू तमामु परेशान आहियूं, कमाइण वारा तॾहिं खाइण वारा, काई न हुकूमत जी आहे न कंहिंजी बि आहे। असां तमामु परेशान आहियूं सर। गॾिजी आयो सर भेण ते हिते घुमण, उतां जे अस्पताल जे गेट खां अंदरूं जे गुम थियो आहे त असांखे काई ख़बर ई नथी त हिकिड़ी कैमरा खोले असांखे ॾेखारियो अथऊं। 50 कैमरा सरकार हिकिड़ो असांजे खोलण कंहिं तयारु न आहे त असां तव्हांखे खोले ॾियूं। हिन गेट में आहे सर परीहं भरते आहिनि त असांजो हिकिड़ो बि छोकिरे जो काथे 10 पतो पए, काई बि ख़बर नथी पए। असां सख़्तु परेशान आहियूं सर। बच्चो 5 सालनि जो गुम थियो आहे। अब मां डुकी डुकी परेशान थी आहियां। छड़ो बेड तां उथियो आहे, लथो आहे। असां सरकारी मानी हिते वठी पुगाऊं बच्चे जे पोते जे ॾिसां त बच्चो न मां लही भॻी आहियां। अब मां डुकी डुकी बीठी आहियां। अब मां पुलिस वारनि खे हुन खे अब ॿुधे कोई बि न पियो। अब गुम ते थियो आहे त अॼु मूंखे 5 ॾींहं मां परेशान वेठी आहियां। हुकूमत काई को नथो चए त को गौर कयूं या छा कयूं। चलो लही बच्चो हलियो आहे, लही जे उते हलियो आहे, उतां वार्ड खां हेॾे फिरी बच्चो हेॾे थो फिरे। नंढड़ी भेण हिन कोथड़ी आई आहे, उते जो उते मां भॻी आहियां। अमड़ भाउ काॾे वियो, चवे थी जीजी हेॾे वियो, उते छड़ो वियासीं ॼण धरती गिए वई। पंजो सिज बिरियो आहे पा। असां हिक हिक जे अॻियां बाहां ॿधण, असां डुकण, रोइण रहण, गिटिन में रड़ंदा था वताऊं। काथां बि असांजो गौर नथो थिए। 5 ॾींहं गुज़रण बावजूद बि पुलिस असांजी कंहिं बि क़िस्म जी मदद न कई आहे। जॾहिं त असांजो नींगर 5 ॾींहंनि खां सिविल अस्पताल जे वार्ड मां लापता थी वियो आहे, पर पुलिस हुनखे बाज़ियाब कराइण में मुकमल तौर जेका आहे उहा नाकाम थी वियो आहे। हिननि पारां मुतालबो कयो वियो आहे त जल्द असांजे नींगर खे जेको आहे उहो बाज़ियाब कराए बेचैनी जेका आहे उहा ख़तमु कई वञे। कैमरामैन वकार शेख सां गॾु अली अकबर, धरती टीवी न्यूज़।